हंसी से भरपूर अउ मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो सट ले अउ ये घंटा ला दबाओ फट ले, ताकि हमर वीडियो आप मन ला मिले सबले पहली। ऐसे कल स्कूल क्यों नहीं आए थे? बीमार रहे हूँ सर। अच्छा, तो कल डॉक्टर का पर्ची लेके आना। बैगा करा गे रहेंव, बैगा करा। राख लेके आहूँ, राख। बस कर पगले, रुलाएगा क्या? ले बैठ। गुरुजी। हाँ। एक ठन बात पूछों? एक ठन ना? हाँ। पूछ। जब भी तुंहर घर डहर ले बुलकथों, त काय हंसी ठिठोली के आवाज आथे, खुशहाल जिंदगी के। राज का हे? गुरुजी, गुरुजी, गुरुजी। झन पूछ रे, करलई हे। ले, भाई गे। सुनबे? सुनाबे। सुन। Hello, hello, mic testing, hello, hello. ओंगा रेडियो सब बने हे, सुना ना जी। वो का हे ना, मैं अउ मोर बाई जब झगरा होथन ना, तब बाई ह बाहरी के मुठिया ला धर के नंगत ले कुदाथे, पर जथे, वो हंसथे, नइ परे त मैं हंसथों। यहू बात हे। इही बात हे। हैं? चल चुप बैठ बे, लपरहा। चलो ठीक है। रंजीत। हाँ सर। 1 से 10 तक गिनती पढ़कर सुनाओ। 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9। रुक, रुक, रुक। 6 कहाँ है? 6 की मृत्यु हो गई सर। कैसे? वो का हे ना सर, आज टीवी में देखे हों, मलेरिया के कारण 6 की मृत्यु। वाह रे ज्ञानी आदमी। चल बे, ABCD सुना। A, B, C, D। और सुनाओ। और सब बढ़िया है सर, आप सुनाओ। चुप, गधा, एक भी प्रश्न का उत्तर देना नहीं आता। बैठ बे। रंजीत! अच्छा, तो तुम किस लिए स्कूल आते हो? सर, विद्या के लिए। अच्छा बेटा, तो सो क्यों रहे थे? वो का हे ना सर, आज विद्या स्कूल नहीं आय ना, तो पढ़ाई में मन नहीं लगा। 1 मई, 1 मई के बारे में क्या जानते हैं? जब दो या दो से अधिक चीजें मिंझरा हो जाता है, उसे एकमई कहते हैं गुरुजी। तोला कोन पढ़ाय हे मोर बाप? चलो अब बताओ, एक तरफ दिमाग बंट रहा है, एक तरफ पैसा, तुम क्या लेना पसंद करोगे? सिंपल है सर, पैसा। गलत, मैं होता तो दिमाग लेता। सही है सर, अब जेकर पास जे चीज की कमी, वो उही ली। चुप है। अच्छा बताओ बेटा, सबसे तेज क्या है? दिमाग है गुरुजी, दिमाग। वाह बेटा, गुड गुड। तुम बताओ। सबसे तेज बिजली है गुरुजी। तुम बताओ। मोर हिसाब से गुरुजी, सबसे तेज दस्त है। वो का हे ना गुरुजी, 4 दिन पहली की बात है, जाम के पोकर्री आइस मोला। 2 बजे रात का तान के लगिस। जब तक मोर दिमाग चलतिस अउ लाइट ला चालू करतेंव, तब तक दस्त अपन काम कर चुके रहिस। त संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस? बने लगिस यार। मैं पूछा करूं? कॉमेडी से भरपूर अउ मजेदार वीडियो देखे बर हमर चैनल आरजे रंजीत ला सब्सक्राइब करो अउ संगे संग लाइक शेयर घलो कर दो, ताकि हमर वीडियो आप मन ला जल्द से जल्द मिले। त राम राम संगवारी हो, जय जोहार।